वाह, ये में सब माछी पोके हे जी। कते कला माछी पोके हे जी? ते करिया करिया का हे? ओ पेंट पोके हे। हाँ जी, पेंट पोके। दाऊ जी। हाँ, हाँ। ये में बस आधा एकड़ हे दाऊ जी। अरे पागल। हो? अरे आधा एकड़ से हमर का होही रे? हो जाही ना। वो कैसे? रोड के किनारे में लगे हे। अच्छा, अच्छा। हाँ? एकर मतलब हमर काम बन गे। कौन से? हाँ दाऊ। नारायण दास ला पैसा दे दे। हाँ। अब पैसा के कारोबार हे, संग अंगूठा ले लेबे। टेंशन हाँ। लेबे। अरे ये डोकरा। हाँ मौसी। अरे तोर का नाम हे जी? अरे मोर तो नारायण दास छोटे हे जी। या, कहूँ तबे चाची। हाँ जी। ले धर 50,000 अउ वो डंडा ये झिंगा लाला चाट ले। उपा के, चिपा के, डोकरा लटा के। दाऊ जी, ये डोकरा पैसा दे रहे। नारायण दास। हाँ दाऊ। तोला पूरा पैसा तो मिल गे ना? मिल गे दाऊ। लेकिन ये कर्जा ला कब तक के पटा सकबे? हाँ। ये कर्जा ला मैं 6 महीना के अंदर में चुका दहूँ दाऊ। देख, जैसे जबान करत हस, वैसे पालन करबे। ठीक हे दाऊ। और 6 महीने के अंदर बिल्कुल कर्जा अदा कर देबे। चुका दहूँ दाऊ। नहीं तो एकर फिर डेढ़ ही ब्याज लगही, समझ गए? ठीक हे दाऊ। हाँ, ये बात ला ढंग से याद रख। हाँ दाऊ। याद है तो आबाद है। आबाद है। याद है तो आबाद है। आबाद है। अगर कर्जा अदा नहीं किया नारायण दास, हाँ दाऊ। तो तेरा जिंदगी बर्बाद है। बर्बाद है। तो जैसे जबान करे वैसे पालन करबे। ठीक हे दाऊ। ठीक, राम राम। राम राम राम। और चौकीदार। हाँ दाऊ जी। अरे कैसे, मैं कब से घर में आए हूँ। हाँ। अरे किरण बेटी नहीं दिखे, किरण कहाँ है रे? दाऊ जी। हाँ। ओ किरण तो स्कूल ले नहीं आए दाऊ जी। वाह रे बेवकूफ। अरे अतका टाइम ले किरण स्कूल ले नहीं आए। हाँ। तो तैं घर में खड़े खड़े काय करत हे? ओकर इंतजार करत हन। वाह रे बेवकूफ, घर में इंतजार करे से हो जाही? नहीं होय। किरण कहीं भी होही। हाँ। जा जल्दी से जल्दी बुला के ला रे ओला। हाँ, दाऊ जी। चल जाओ। अरे, ए किरण, आबे, आबे, आबे। अरे चौकीदार, ओए, मैं फेर किस में टकरा गे रे? ओ परेतिन में। परेतिन में? हाँ। अरे देख रे चौकीदार, देख रे। देख, देख, देख। कैसे रे मुंशी, तोर आँखी कान दिखथे नहीं दिखे रे? या, ये ते? त कोन हरे कथस? मैं तोला परेतिन कथों। हाँ, मैं तोला परेतिन असन दिखत हों मुंशी। दिखत तो हो, देखा करे। आई, अभी चल ना मोर बाबूजी कर बतात हों मुंशी। बाबूजी कर बताबे? आई हाँ गा। झन बताबे किरण, झन बताबे वो। बताहूँ ची मुंशी, बताहूँ ची ना। अउ नहीं बताबे ना? हाँ। तहां तो लॉलीपॉप खाहूँ। छी। ये किरण। हाँ, चौकीदार। ते अपन ददा ल बताबे नहीं वो। आई हाँ गा। मैं तो नड्डा खाहूँ वो। अरे। झन खाबे वो, नड्डा झाड़ देथे। आई। अउ ये चौकीदार। हाँ जी। ए किरण ला तो देख। हाँ। अतका सज धज के निकले हे। निकले हे। अब अपन स्कूल कपड़ा तक हे भुला गे। भुला गे जे। अरे एकर जैसे टूरी मन तो कथे जी। का कथे? आज निकले हे टूरी संभर के रे। आज निकले हे टूरी संभर के। कैसे करथस मुंशी, कैसे करथस गा? तोर गाड़ी पहले अपन हदिद हदिद करथे किरण। आई, ए दई हाय, यहाँ त अब्बड़ जन होगे चौकीदार, चल ना घर जाबो, मोर बाबूजी गारी देत होही गा। अब्बड़ जन होगे किरण। हाँ, चौकीदार। अइसन में नहीं बने वो। आई, त कैसे में बनी गा? एक काम कर। का काम? ले मोर में चढ़। आई, का में चौकीदार? मोर होंडा में कथों वो। आई, मैं चघ गेंव गा। चघ गेस वो। आई हाँ चौकीदार। ले मोला धर। काला चौकीदार? मोर कनिहा ला कथों वो। अइसे ना? त? मैं धर डरेंव गा। धर डरेस वो। आई हाँ चौकीदार। अउ ये चौकीदार। ओए। मैं काकर में चढ़ों रे? आई, तोर बर जगह नहीं मुंशी। तोर होंडा मोर बर पोंडा नहीं हवा। आई, लेन ते भागत भागत आन गा। भागत भागत? हाँ। चलो त भागत। ये। कस किरण? का होगे चौकीदार? अब्बड़ लोग बिछसवा। आई। ये किरण। का होगे गा? ले मारन दे ना। ए दई, काला चौकीदार? ठीक लगत हो वो। आई, ले मानत गा। दाऊ जी, हम तो आ गए जी। अरे आ गए रे। हाँ जी। अरे किरण बेटी। का होगे बाबूजी? अरे किरण, तैं कहाँ चले गे रहे? आज हमर स्कूल के लास्ट डेट रिहिस ना बाबूजी। हाँ। हमर सहेली गाँव मड़ई होत रिहिस, त मैं घूमे चल दे रहेंव गा। देख किरण, तोर जैसे लड़की ले अइसे घूमना फिरना अच्छा मालूम नहीं पड़े, समझ गे? ठीक है बाबूजी। कभी भी तोला घूमना रहिथे, हाँ बाबूजी। तो साथ में मुंशी या चौकीदार ला ले जाए कर, समझ गे? ठीक है बाबूजी। हाँ। अगली बार कहीं जाना रही ना, तो मैं मुंशी ला अउ चौकीदार ला मोर साथ में ले जाहूँ बाबूजी। ठीक, अउ सुन किरण। हाँ बाबूजी। अरे तोर पढ़ाई लिखाई के का हाल चाल हे? मैं तो अपन क्लास में ना, हाँ। 12वीं में फर्स्ट डिवीजन से पास हो गए हूँ, पाँव परत हूँ बाबूजी। खुश रह किरण। दादा, हाँ। आज के बाद किरण स्कूल नहीं जाए। अरे वो काबर? जेन स्कूल में पढ़त हे, उहाँ फिसल के गिर गेंव कथे जे। वाह रे पागल, तैं का समझ गे सिर्फ को? त फिसल के गिर गेंव कथे। अरे चुप। अरे वैसे बात नहीं है। ता? अरे अपन किरण बेटी, हाँ। अरे अपन क्लास में फर्स्ट डिवीजन से पास होए रे पागल। हम का जानन दाऊ। वाह। त तैं काला जानबे गधा, पढ़ते लिखते त जानते, सब ऐसे रहे जंगल जंगल झाड़ी झाड़ी। सुन किरण। हाँ बाबूजी। अब तैं आगे के पढ़ाई बर का सोचे हस? अब आगे के पढ़ाई ला मैं रायपुर में करना चाहत हूँ बाबूजी। वाह किरण वाह। अरे तैं तो रायपुर किरण। हाँ बाबूजी। अब मोर मर्जी हो ना बेटी, हाँ। तोला तो दिल्ली या बम्बई में पढ़ा सकथों किरण। दाऊ जी। हाँ। अरे अपन चिंता फिकर झन करो। अरे का बात करे? अगर किरण दिल्ली बम्बई में पढ़हूँ कही ना, हाँ। मैं रोज साइकिल में लाना ले जाना करहूँ। अरे पागल, का दिल्ली बॉम्बे ला तोर बालोद समझ गे? ए धमतरी कर तो हवे का? अरे चुप! अरे पागल, यहाँ से 1500 किलोमीटर है। 1500 किलोमीटर? और नहीं तो का? त मोर जाना कैंसिल, ओ चौकीदार जी। कोई ला नहीं जाना। नहीं जाना। तुम तो दोनों के दोनों पागल हो रे। दिमाग खराब है। कोई ला नहीं जाना है। सुन किरण। हाँ बाबूजी। तैं कब तैयारी करत हस? मैं तो आज ही निकलहूँ बाबूजी। ठीक है, तैं आज निकलबे किरण? हाँ बाबूजी। तो एक काम कर, अपन कपड़ा वगैरह बैग में पैक कर ले। ठीक है बाबूजी। अब पास के रेलवे स्टेशन तक के मुंशी अउ चौकीदार छोड़ के आही। हाँ बाबूजी। अउ तैं अपन ध्यान रखबे, ठीक? हाँ बाबूजी। हाँ। ये किरण। का होगे चौकीदार? तैं उहाँ जाबे त कहाँ रबे वो? आई, मैं तो कमरा लेहूँ चौकीदार। कमरा लेबे? आई हाँ गा। त हमर घर में त बड़ा कन कमरा हे वो। आई, त कैसन कमरा कथस चौकीदार? ओढ़े वाले। वैसन वाला नहीं कहाँ गा। ता? खोली रे एक रूम चौकीदार। मैं का सोचत रहेंव, कहूँ ए टुरी खजरी वजरी धर ले होही, बने कमरा ला ओढ़ही, अउ खजवही कहत रहेंव। ये किरण। हाँ चौकीदार। तोर बाकी कपड़ा नवा करते, चल ना जोर बनवो। चल, चल, चल। चल, चल। अरे ये डोकरी घर में हवस वो? अरे आगे सियान। आगे वो। कस वो? हाँ। ते आज काम में गे रहे ते काम बनिस नहीं डोकरा? अरे मोर काम बन गे डोकरी। अरे लाने पैसा वो? लाने हाँ। अरे के हजार लाने हस? अरे 50,000 लाने हँव डोकरी। तभी डाल सूरज ला देखेस वो? आवो सूरज अपन संगवारी मन संग हवय जे बला कावे। अरे हाँ वो। ले जा। अरे सूरज, तोर जाके तैयारी ला कर डरे बेटा। अरे आना बेटा, आना रे। अरे आगे बेटा। हाँ माँ। अरे कहाँ चल रही, मैं गली गली खोजत रहेंव गा। माँ, मैं गाँव तरफ घूमे बर गे रहेंव माँ। अरे, तैं घुमाई फिराई ला बंद कर बेटा। हाँ माँ। तैं पढ़ाई लिखाई में ध्यान दे कर गा। हाँ माँ। तोर जाके तैयारी ला कर डरे हँव। तोर बैग ला लानत हँव बेटा। हाँ माँ। अरे सूरज, तोर बैग गा। दे माँ। ई बैग में 50,000 पैसा डार दे हँव बेटा। खाना बना के डब्बा में डार दे हँव गा। आधा रास्ता में भूख लगे, निकाल के खा लेबे बेटा। हाँ माँ, ले माँ, मोर ट्रेन के टाइम होगे, मैं जात हँव, मोला आशीर्वाद दे माँ। खुशी रह बेटा। आशीर्वाद दे बाबूजी। अरे खुश रह सूरज। सुनत हस सूरज? हाँ माँ। अई शहर के कारोबार हिसाब से रबे, हिसाब से पढ़बे लिखबे बेटा। हाँ माँ। ए डोकरी डोकरा के नाव चला लेबे गा। हाँ माँ। अपन रास्ता में आबे, अपन रास्ता में जाबे, काकरो संग झन लगबे बेटा। ठीक हे माँ। सुनत हस बेटा? हाँ माँ। अई लागे जानी काकरो नजरिया। मोर हीरा राजा, लागे जानी काकरो नजरिया। मोर हीरा राजा, लागे जानी काकरो नजरिया। लागे जानी काकरो नजरिया हो। लागे जानी काकरो नजरिया। मोर हीरा राजा, लागे जानी सुनत हस सियान? हाँ, डोकरी। लइका घर में रहे त घर घर असन लगे। लगे वो। आज लइका घर ला छोड़ के परदेस पढ़े बर चल दिस। हाँ, डोकरी। घर घर असन नहीं लगे डोकरा। नहीं लगे वो। अच्छा न काकरो बनी बुती में जाबो, हाँ। त 50,000 कर्जा ले चल, वो। चल वो। आई, कैसे करथा चौकीदार? कस किरण? का होगे गा? ते हमला बड़ थका डरथस वो। आई, ये मार के दीदी की दौड़ात आत रे चौकीदार। उस दिल लगा के नहीं भागते। आई, दिल लगा के नहीं भगातिस गा। हाँ किरण। आई हाँ चौकीदार। ये किरण। का होगे गा? ते जाए बर जात हस वो। आई हाँ गा। ते हमन ला भुला जाबे। नहीं भुला चौकीदार। नहीं भुला? नहीं भुला गा। ले प्रॉमिस कर। प्रॉमिस करत हो। का नरम नरम लगिस जी? त का गरम गरम रही जी? ये किरण, ते उहाँ जाबे त हमर मन बर का लाबे वो? का लाहूँ चौकीदार? कहीं खाए बर ना लेबे कथो। खाए बर की? त? हाँ, मैं तोर बर पेठा लाहूँ चौकीदार। हे, पेठा ल मत लाबे। काबर गा? इही। वो आते लइका खा रिस नहीं वो। हाँ। जिसने खा रिस, तिसने उल दे रिस वो। नहीं। मत लाबे। हाँ, मैं तोर बर जलेबी लाहूँ चौकीदार। हट, हट। उल मत लाबे। काबर गा? हमला चिपिर चिपिर लगथे। दई, त काला ला डारहूँ, ले न बता ना चौकीदार। उही लइका मन खाथे तेला ले लो। हाँ, मैं जान डरेंव गा। काला? ते टकाटक कहाथस। हट! कोई टकाटक लगी ते खाई जाई हो। ओला त मैं खाबे नहीं करो रे। लइका मन ला धरा देथो। खाबे नोनी, हैं? खाबे, खाबे। मत लाबे। अरे, काला लाहूँ, ले न बता ना चौकीदार। उही 5 रुपया वाले वो। 5 रुपया वाले? हाँ। अरे, बता ना त गा। बाबा जी तुल्ले। कइसे नाचू लइका असन गोठियाथस चौकीदार। उही हमला बने लगथे। चल रे, चल रे, चल रे। उही बने लगथे ना? ता? तोर बर उही ला लाहूँ चौकीदार। काला लाबे? बाबा जी टुल्लू। अउ अइसने कहा जाबे? हाँ। कोई भुला जाबे ना? हाँ। वही दे मेर के दुकान में बैठे रहबो। वही जगह भी ना? बाय। बाय। टाटा। अरे चौकीदार, ओए! अरे का होगे रे? मोला तो लगथे जी। हाँ? दू ठिन ट्रेन टकरा गे जी। दू ठन ट्रेन टकरा गे? हाँ। अरे देख रे, किरण चपका जाही रे। देख, देख, देख। तोला दिखे नहीं दिखे, देख के नहीं रेंग सकत का? मैं नहीं, ते मोर में आके झपात हस। अच्छा, पहले ते धक्का दे, समझ गेस ना? चल, चल, भइगे, भइगे, रहन दे, रहन दे। चल, चल, रहन दे, रहन दे। भइगे, रहन दे, रहन दे। ये मुंशी। काय जी? ये मन का वाले जानथस? का वाले जी? ये मन तो सेटिंग वाले जी। हाय। ओ मन सेटिंग वाले नो हरे जी। त? ओ मन तो शूटिंग वाले जी। हाँ, ओ मन शूटिंग वाले। हाँ। जैसे समाले उल दिसी, तेमन बाजिसी का जे? त सुन न चौकीदार। ओए। आ ये मन ला शूटिंग वाले कथन। हाँ। अउ ये मन पहिने हे करिया करिया। करिया करिया। ये मन नांग नांगिन के शूटिंग करइया होही का? त हमन दोनों कोई एक काम करबो। का काम? दोनों कोई बीन बजाबो। तहन ये मन अटियाही। वाह, वाह, वाह। बजा रे बल्लू, बजा रे। जानथो, जानथो, आजकल के लड़का मन जहाँ खूबसूरत लड़की देखथो ना, पीछू पड़ जाथो। देखे संगवारी हो, आजकल के लड़की मन भी ककरो से कम नहीं है। जहाँ स्मार्ट लड़का देखथे ना, वहाँ पाछू पड़ जाथे। हाँ रे, हाँ रे, हाँ रे। अच्छा, रहन दे, रहन दे, तोर जैसे लड़का सन का मुँह लगहूँ, तोर से तो मुँह लगे लगत ना, मोला पानी प्यास लग गे, थोड़ा पानी पी लेथों दई। माँ कसम संगवारी हो, कहूँ ए टूरी मोला कतिस न जी, एक गुंडी पानी पिया देतेंव। हो, तो अपन चंबल के घाटी से निकलकर इस इलाके में पहुंचे हैं। हमने सुना है कि छत्तीसगढ़ के लोग बहुत ही भोले भाले होते हैं। हमने ये भी सुना है कि इस गांव में बहुत अमीर लोग रहते हैं और आप उनका काम क्या? मारना, काटना और लगे तो अपने खंजर से खलना। अरे चौकीदार। ओए। अरे ये कोन रे? मोला तो लगथे जी। हाँ? ये ह ट्रेन के ड्राइवर हे। ये ट्रेन के ड्राइवर हे? हाँ। मतलब कोयला डारत डारत अपने डरा गे सही रे। अजय। तेकर सेती बिरबिट करिया हे। पूरा करिया हे। ऊपर से नीचे पूरा करिया हे। इसलिए तो क्या, पर्दे करते हैं उड़ उड़ कर सलाम मुझे, पर्दे करते हैं उड़ उड़ कर सलाम मुझे, कि हम इतने बदनाम हो चुके हैं कि लोग देखते हैं मुड़ मुड़ कर मुझे। हाँ, मैं जान डरेंव काबर देखथे तेला। काबर? येला जूता चप्पल फेंक के मारे बर। मारे, मारे। नहीं पहिने ते। चल जालिम सिंह, आगे बढ़कर देख, अगर कोई अच्छा सा शिकार मिल जाए तो बहुत ही बढ़िया। चल। चल। अरे बाप रे बाप, सुनसान रास्ते पर अकेली लड़की। चुप हे! ये लकड़ी नोहे, टूरी हे, टूरी। अब वो कैमरा वाले टूरा हे, टूरा। ओ ले ले ले। कैमरा गोलू, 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 गोलू। ओ, तो लड़की तो दिखने में बहुत स्मार्ट लग रही है दोस्त। मालूम होता है कि ये लड़की बहुत अमीर घराने की लड़की है। अगर अपन इस लड़की को उठा लेते हैं ना, तो इसका बाप तो मुझे मालामाल ही कर देगा। वाह! ये खुदा बठवा हे जी, ये लंगोरी टूरी उठा डाली। काला उठाही? उही मेर बोध ले गिर जाही, त दोहन मन बाई पीला। चल जालिम सिंह, अजमा ले। अरे वो लड़की। का होगे? अरे वो, अरे बाप रे बाप, पैर को देखो तो माधुरी लगती है। अरे ये चौकीदार, ओए। ये कते पैर ला देख के माधुरी लगथे रे? मोला जूता चप्पल टिप के लगथे जे। भाग रे बछात हे। भाग, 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 भाग। पैर को देखो तो माधुरी लगती है और शकल को देखो तो भगवान की कसम श्रीदेवी लगती है। अरे चौकीदार, ओए। अरे पैर को देखो, देखो। तो करिया कुकुर लगता है। कुकुर लगता है। अरे पैर को देखो, देखो। तो करिया कुकुर लगता है। कुकुर लगता है। और शकल को तो देखे जरा, एक जगतरा का कुकुर लगता है। खामोश। चल जालिम सिंह, अजमा ले। अरे वो लड़की। का होगे? क्या तू मेरी पटरानी बनेगी? मैं तोर काबर पटरानी बनहूँ? मैं अपन रास्ता जा, मैं अपन रास्ता जात हूँ। खामोश! चुप हो, चुप, चुप। अरे पागल छोकरिया, आप उनको नहीं जानते? नहीं जानती। अगर आप उनका नाम सुनेगी ना, तो जगह पे फड़फड़ा कर मर जाएगी। तो सर, आप उनका भी नाम डाकू के साथ डाकू जालिम सिंह है। ये मुंशी। काय जी? ये अपन नाम ला का जाली फाली बताथे जे? जाली फाली नहीं कहा जी। त? जालिम लोसन कथे। खजवा रे। हल्का तेल लगा रे। ओ, तो लड़की हमको झुकाना चाहती है, लेकिन नहीं, डाकू जालिम सिंह किसी का सामने झुकेगा नहीं साला। भाग साला। मेरा साला, मेरा साला। ये खुदे बठवा हे जी। ये लंगोरी टूरी अइसे टांग के देखथे त देखथे, कोई झुका डरही जी। का झुकही बठवा? बठवा गतर के हा। चल जालिम सिंह, इस लड़की को जबरदस्ती उठा ले। अरे मौका का फायदा उठा और इस लड़की को उठा के भगा। अरे ए छमिया, अरे वो, अरे चल रे मेरे साथ। बचाओ, बचाओ। अरे बचा ना रे चौकीदार। मुंशी। मोला चोर पकड़े, बचा ना बे। चोर ल त मैं पकड़े हों जी। चोर ल तैं पकड़े हस? हाँ। त मोला कोन पकड़े बे? बने साइज ला देख के नहीं पकड़ते रे। तकरो साइज तो इसने रहिस हे। ओकर दूसरा वाले रे। हाँ। मोर रेडीमेड, रेडीमेड। ए मैडम सुन तो। का होगे? ये तोर बे घर हे का? हाँ, ये तो मोर बे घर हे। वो चोर हे ना, चोरी करके भगत रहिस हे। Thank you. मुंशी। काय जी? कहूँ हमर बे घर रतिस ना जी। हाँ? नहीं देतिस। नहीं देतिस। सीधा धरतिस पल्ला भगा जातिस। मामला टूरी के ना। काबर नहीं दिही? देबे करी, देबे करी। देखत हो बहिनी हो, आज ते लड़का ला मैं अनजाने में कुछ भी कुछ भी बोल देंव, लेकिन ये तो जब अपन जान ला खेल के मोर बेग ला बचाहे, साथ साथ मोर जान ला भी बचाहे। एला तो सॉरी बोलना मोर फर्ज बनथे। सुनत हस? हाँ मैडम। सॉरी। ते मोला सॉरी मत बोल मैडम, ये तो मोर फर्ज रहिस मैडम। वाह रे फर्ज वाले। मुंशी। काय जी? टूरा कितना मार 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 के ये टूरी के जान ला बचाइस हे। बचाइस हे। अब ये टूरा ल का कथे? का कथे? ते सुवारी हरस ना। कतना समझदार अउ कतना हैंडसम दिखत हे। ओ त मैं हवे छो। वो तोला नहीं कहत रे। त? वो मोला कहत, मोला। काबर? काबर? हाँ। एक रिंग में सलमान खान टाइप दिखथों। तभे सिक्स पैक निकले हे। ये सिक्स पैक नहीं है रे। हाँ। ये मेरा फैमिली पैक है। का चश्मा पहिने हे? हमू पहिने हन। फेर एकर कांच कहाँ ते नहीं दिखत हे। कोन रहे रे? का घड़ी पहिने हे? हमू पहिने हन। फेर एकर कांटा कहाँ ते नहीं दिखत हे। या, ए टूरा पर कांटा कमा रे। का जूता पहिने हे? हमू पहिने हन। करे कर पहन, जब पहन के आ। ओ टूरी चप्पल रे। कुछ नहीं होय। ओ चप्पल टूटे तो चप्पले चप्पल मारही, बतात हों। नहीं आई, नहीं टूटे। नहीं, जा देखा ओला। पूछ लूँ नहीं तो। आई, एकर का नाम हे, एक बार पूछ लेथों। सुनत हस? हाँ मैडम। मैं एक बात पूछूं का? पूछ ना मैडम। तोर का नाम हे? मोर नाम लगे मैडम? हाँ। मोर नाम तो सूरज हे, सूरज। अरे, एकर नाम सूरज हे, सूरज। तीर में झन जाबे, नहीं तो जर जाबे, भुंजा जाबे। मोर नाम तो जान रहे मैडम। हाँ सूरज। पर तोर का नाम हे मैडम? मोर नाम जानना चाहत हस सूरज? हाँ मैडम। मोर नाम तो किरण हे, किरण। ये मुंशी। काय जी? ये कैसन वाला किरण कथे जे? ओ, बुगुर बागर वाले। ओ, चिपिक चपक। चाइना माल। नी चले। नी खटे। जतना सुघर सूरज के नाम हे ना, ओतना सुघर एकर सूरत हे, एकर बोली हे। मैं तो सूरज ला जब ले देखे हों ना, तब ले मोला मया हो गे अइसे लगत हे। अउ मैं जब ले टूरी ला देखे ना, मोला कैसे कैसे लागत हे। जब ले दुनों झन ला संघरा देखे हों ना, हाँ। मोर पूरा चुरु बुरु हो गे तइसे लागत हे। के दे तीर हाजी। ए, ओ वाले चोरो बोरो नहीं केहों रे। त? ये मेरा दिल का टुकड़ा टुकड़ा हो गया। त फेविक्विक में चिपका लेबो। जा ता दुकान ले लेके लान बे। लाना तो। लान, लान, लान। अई सूरज, मैं अपन मया के इजहार करके देखथों, मान जाही तब तो ठीक हे। सुनत हस सूरज? हाँ किरण। मैं एक बात बोलों का? बोल ना किरण। इनकार तो नहीं करबे ना? पहले बोल तो सही। सच में बोल दे सूरज। बोल ना किरण। बोल दे ना। बोल ना किरण। सुनत हस सूरज? हाँ किरण। I love you Suraj. I love you Munsa. कदे कला पोंडा करों, हैं? के ठन पोंडा करों? कस रे? ओए। तोला मोरे मुंह गंदे करे बर मिलिस बे? त ए टूरी अउ टूरा के मुंह गंदा करत हे। अरे यार, हाँ। ये मन टूरी अउ टूरा हे। अरे। ओ मन टूरा टूरा। नहीं किरण, मैं तोर से मया नहीं कर सकों किरण। अइसे काबर सूरज? तोर रास्ता अलग अउ मोर रास्ता अलग, बहुत अलग हे किरण। अइसे का बात हे सूरज? तो सुन किरण, मोर माँ बाबूजी इतना गरीब होके बावजूद भी मोला रायपुर कॉलेज करे बर भेजे, मैं तोर से मया प्रीत नहीं कर सकों किरण। सुनत हस सूरज? हाँ किरण। मया म गरीबी अमीरी ला नहीं देखे सूरज। वो तोर सोच हे किरण, पर बाकी दुनिया वाला के सोच बहुत अलग हे किरण। वाह रे सोच वाले। दिमाग के बात करत, दिमाग के। मुंशी। हाँ? कहूँ ए टूरी मोला कहितिस ना जी, सीधा तरिया पार में लेगतेंव। ए, अलकरहा तरिया पार कथे टूरा हा। अरे शिव मंदिर में बिहाव कर लेतेंव कथों जी। तब ओसने नहीं कहा जी। त फिर मोला अइसे लगथे यार। कइसे? ये टूरी अउ टूरा पटा नहीं सकत। नहीं सकत हे। ते ये में पटाए के तरीका बताओं का? बता, बता। अरे सुनत हस चौकीदार। हो। अरे होठ फटा हे तो बोरो प्लस लगा लो। लगा लो। अरे होठ फटा हे तो बोरो प्लस लगा लो। लगा लो। अउ ये टूरा नहीं पटा तोला छोड़, वो पाछू में बइठे ते डोकरा बबा ल पटा लो। बड़ा दिक्कत हे। चश्मा वाले बबा। हाँ। अउ ते पढ़ाई के बात करथस ना सूरज। हाँ किरण। पढ़ाई तो अपन जगह में रही, हमर मया तो अपन जगह में रही सूरज। पर मैं अपन माँ बाबूजी ला धोखा नहीं दे सकों किरण। ते मोर से मया नहीं करस ना? नहीं किरण। सच में नहीं करस सूरज? नहीं किरण। सुनत हस सूरज? हाँ किरण। मैं लास्ट बार पूछत हँव सूरज, ते मोर से मया नहीं करस ना? ते कितना बार भी पूछबे ना किरण, तो मोर यही जवाब रही कि मैं तोर से मया नहीं कर सकों किरण। सुन ले सूरज। हाँ किरण। अगर आज ते मोर से मया नहीं करबे ना, तो मैं मार मोरा खा के या तो पेड़ में फांसी लगा। किरण।